सभी पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या। हिकड़ी हदीस ॿुधो पोइ मीलाद मदीना साईं जो ॿुधाया अदे मज़हर साईं चवंदी आहे ज़रूर ॿुधाइजो। तरगीब व तरहीब जी हदीस त मुंहिंजा महबूब कचहरीअ में वेठा अब्दुल्लाह बिन अबी औफा रवायत तो करे हीअं वेठा से हिकिड़ो नौजवान आयो अची अर्ज़ कई त या रसूल अल्लाह असांजे पाड़े में हिकु नौजवान मरण जे कंधीअ ते आ ओ मुंहिंजा आका पर अलाए छो उनके चवूं था कलमो पढ़ो उनजी ज़बान कलमे जे लाइ उथले ही नथी। मुंहिंजे साईं फरमायो नमाज पढ़ंदो आ या न? चयूं साईं ॾाढो नमाज़ी आ। थोड़ो गौर सां ॿुधजो, कलमो त पढ़ो हिकु भेरो। कलमे ते ज़बान हेराए छॾे। सुभान अल्लाह। मरण महिल इंसान जी ज़बान सुकी वेंदी आहे। उन महिल न तव्हां अब्बा करे सॾु करे सघंदो न पुट करे सॾु करे सघंदी आहे। जेका हाणे ज़बान नरम आहे न, जेका सभु कुझु ॻाल्हाए थी ऐं हर ॿोली ॻाल्हाए सघे थी, पर मरण महिल न अब्बा चई सघंदव न अम्मा चई सघंदव न पुट चई सघंदव न कोई कलमो पढ़ी सघंदो। एॾी ख़ुश्की अची वेंदी आहे, एॾो ॾुखियो आहे मरण। मदीने वारे साईं फरमायो पंहिंजे ज़बानुनि खे अल्लाह जे ज़िक्र सां सदाई आलो रखंदा कयो। माना पंहिंजे ज़बान जी एक्सरसाइज कंदा अचो, मश्क कंदा अचो। हीअं कलमो पढ़ंदा अचो, ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। जेॾी महिल मरो त हीअं ज़बान ते ॿी का दाह न हुजे, ज़बान ते बि इहा ई तवार हुजे, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। साईं जन फरमायो पुट नमाज़ी आहे, जिसे वॾी नमाज़ पढ़ंदो आहे, पोइ छो नथो कलमो पढ़ी सघे? माना जेको हर पढ़े पियो मरण महल कलमो नथो पढ़ी सघे, नमाज़ी बिया। साईं तव्हां वधीक हलो, पाण हुन जे घर आया। हाणे जिते ॿिन्ही जहाननि जो सरदार अचे उनजी कीअं न सणाई थींदी। असां बि तॾहिं था चवूं मदीने वारो साईं शल असांजे अंगण ते बि कदम रंजीदा फरमाए। जॾहिं महबूब ईंदो असांजे अंगण ते पोइ छा थींदो? हो ईंदो सभु गम लाहींदो, ईंदो सभु गम लाहींदो, ईंदो मुंहिंजे अंगणे मिठड़ो है सुहिणो, ईंदो मुंहिंजे अंगणे मिठड़ो पंहिंजा कदम घुमाईंदो, ईंदो सभु गम लाहींदो, ईंदो सभु गम लाहींदो, ईंदो मुंहिंजे अंगणे मिठड़ो है सुहिणो, ईंदो मुंहिंजे अंगणे मिठड़ो पंहिंजा कदम घुमाईंदो, ईंदो सभु गम लाहींदो। महबूब आया जी अबा साईं हे नौजवान सुतो पियो आहे, पाण फरमायोसि पुट कलमो पढ़। इशारा नथो पढ़ी सघे। हाणे जेको रोज़ पढ़ंदो हर पढ़ंदो, पर उन महिल कलमो नथो पढ़ी सघे। मुझे हबीब फरमायो हे
कंदो कहिड़ो गुनाह कयो थई पाण फरमायो भला ॿुधायो त माउ सां कीअं हलंदो चयो साईं माउ जो बेअदब हुयो हिन जी माउ हिन सां रंजा पाण फरमायो जेकर हिन जी माउ जेसी ताईं रंज हूंदी इन के कलमो नसीब ही कोन थींदो इन जे करे इन जी माउ खे वठी अचो उन जी कुराड़ी माउ आई हो अम्मा हे तुंहिंजो पुटु मरण ते आ कलमो नथो पढ़ी सघे सकरात थी हलेस माफ़ करेस जी के भला कीअं माफ़ कयांस हिन मूंखे एॾा हज़ार ॾिना एॾा त सूर ॾिनई जो मां चवां थी त हिन खे माफ़ न कयां मुझे रहमत वारे नबी फरमायस अम्मा जेकॾहिं मां काठियूं घुराया इन में बाहि बाराया पो तुझे बच्चे के हुन में साड़ाया पो माफ़ कंदी या न चीज़े मां आया पो त माफ़ कंदी पाण फरमायस पो माफ़ करेस न त मां बाहि बाराए साड़ाईंदोमांस एड़ो बेअदब सड़ियो भलो आ वो खपे ही नथो जेको माउ जो बेअदब आ मुझे हबीब जा आशिको मुझे साईं उन जे अमड़ के चयो माफ़ करेस उन जी माउ चयो त क़िबला मां माफ़ कयो मास पाण फरमायो ईअं न अल्लाह के भी शाहिद कर अल्लाह जे रसूल के भी शाहिद कर चई त साईं मां अल्लाह के ऐं उन जे रसूल के शाहिद कयो आ मां इन के माफ़ कयो मुझा सुहिणा जीअं हुन माफ़ कयो मुझा साईं उन नौजवान ते आया पाण फरमायो सो के माफ़ कयो आ हाणे कलमो पढ़ चई साईं ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको उन जे ज़बान खे तालो लॻल हुयो वो अमड़ जे माफ़ करण सां तालो खुली वयोसे वो जन्नत जो हक़दार बणजी वयो मुझे साईं फरमायो शुक्र आ उन रब जो जंहिं रब मां मुहम्मद जे करे इन खे कलमो नसीब कयो आ असां खे भी महबूब जे सदके कलमो मिलियो कंहिंजे सदके मिलियो आ अपे अमड़ जी बेअदबी न कयो नौजवानो अल्लाह जो कसम मां त ॾिसां थो हे ख़बर अथव औलाद पंहिंजे पीउ माउ जी इज़त छो न कंदी आहे बेटा साहब पे वियो हज ते वञी हिकिड़ी छांव में वेठो ॾिठई त ॿकरियुनि जो धण थो अचे पाणी पीअण जे लाइ वॾो उञारो धण आहे हीअं तकड़ियूं तकड़ियूं ॿकरियूं आहियूं वॾी उञ मां पाणी पीतऊं ड्रव करे वरी पोइ वरी जॾहिं ड्रव थियो सिक लथनि पाणीअ जी उते पेशाब बि कयूं भोंगणो बि लाथऊं बेटा साहब चयो त सिक कीअं हुयनि हाणे ड्रव थियो अथनि त कीअं न बेअदबी थियूं कनि हज जो फ़र्ज़ु त मूं ते कोन्हे वञा रहंदो सिक ॾिसण सां लही पवे तंहिंजे करे मां वञा ई कोन थो हालांकि जंहिं ते हज फ़र्ज़ु आहे उनखे वञिणो आहे बेटाईअ ते हज फ़र्ज़ु त हुयो ई कोन पोइ वियो बि कोन पोइ ईअं चई त ॾोरियां ॻोल्हियां मल्हा शाल मिला हो त मन अंदर जालो च मिलण सां माठी थिए हे जेके औलाद पीउ माउ जी बेअदबी था कनि दोस्तनि सां सुठो ॻाल्हाइनि था पीउ माउ कहिड़ो न रोकियो आहे इहो सबबु इहो आहे त पीउ माउ हुननि सां बेतहाशा मोहबत कनि था बिना कंहिं लालच जे औलाद सां मोहबत कंदा आहिनि ऐं हू पीउ माउ सां घणो गॾु रहनि था उन जे करे गॾु रहण जे करे पीउ माउ सां हुननि जी मोहबत ख़तम थी थी वञे हालांकि चवंदा आहिनि पोइ ख़बर पवंदी जंहिंखे हाणे ख़बर न पई उन मां पोइ जी उमेद छो रखी अथव मां पंहिंजे पीउ माउ जो आशिक़ हुयुसि मां पंहिंजे सिर जीअर आहे त बि चवंदो हुउसि हाणे छा थींदो पर असां ई घुमंदा था तंहिंजे करे मां इहो थो चवां ईअं न चओ त यार पोइ क़दुरु पवंदुसि कहिड़ो क़दुरु पवंदो जॾहिं जीअरे क़दुरु कोन्हे मदीने वारे साईं फरमायो त पीउ माउ ॾे ॾिसणु रुॻो ईअं हेॾे ॾिसो
ये प्यार वारी नजर खणी ॾिसे हिकु दफ़ो पाण फरमाइनि था हज मबरूर जो सवाब ये माओडे प्यार वारी नजर खणी निहारे उनके मक़बूल हज जो सवाब असहाबन चयो या रसूल अल्लाह जे कॾहिं को माण्हू 100 भेरा पी माओडे ये प्यार सां नजर खणी निहारे त उनके 600 हजन जो सवाब पाण फरमायो हाओ अल्लाह वटि का सवाब जी कमी त आहे कान का त मुंहिंजा सुहिणा पंहिंजे अबे अमड़ जो क़दुरु कयो अदब कयो अल्लाह सी तव्हांखे ख़ुशि रखे जन जा अबो अमड़ गुज़ारे विया उन्हनि पंहिंजे अबे अमड़ जो ख़्यालु न रखी सघियो उन्हनि ते मदीने वारे साईं हिकिड़ो ॾंढ रखियो आहे चओ त ॿुधायां पाण फरमाइनि था त जेके अबे अमड़ सां चङो न हलिया हाणे हीअं कनि त उहे पंहिंजे पीउ माउ जे लाइ सदाईं दुआ घुरंदा रहनि हर नमाज़ में दुआ हर महफ़िल में दुआ जिते मौक़ो मिलेनि दुआ घुरंदा अचनि ॿिन्ही जहाननि जे सरदार फरमायो अल्लाह ताला हुननि खे बि बख़्शे छॾींदो त हिननि खे बि बख़्शे छॾींदो